जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आ चुके हैं एक नया ब्लॉग वीडियो के साथ। और संगवारी हो, हमन जावत हन बिलासपुर, मोर साथ हवय जय पटेल। और संगवारी हो, हमन एकदम भाई बरोबर रहिथन। और हमन जावत हन कैंटीन। भाई है, जैसे कि आप मन ला पता है, पिछला वीडियो में आप मन ला बताए रहे हों, भाई हवय आर्मी में। और भाई के अभी ड्यूटी है संगवारी हो पंजाब पठानकोट में। और हमन बहुत दिन के कैंटीन जाबो कहत रहेन संगवारी हो, लेकिन आज हमन फाइनली जावत हन कैंटीन। और कुछ दिन से मोर वीडियो नहीं आत रहिस हे, काबर कि नवरात्रि में बहुत ज्यादा घूमे फिरे रहेन, तो थोड़ा तबियत खराब हो गइस हे। तो आज हमन जावत हन कैंटीन, और कैंटीन में का का सामान मिलथे, एला आप मन ला मोर वीडियो के माध्यम से दिखाने वाला हूँ। तो कंटिन्यू बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। और जेमन मोर वीडियो पहली बार देखत हा, मोर वीडियो लाइक, कमेंट, शेयर और मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दो, जेकर से मोर नया नया वीडियो आप मन ला मिलत रहे। तो चलो बने रहो ब्लॉग वीडियो में। तो भाई चलावत हे कार, जैसे कि देख सकत हा। और ये हरे रोड, फोर लेन पहुंच गए संगवारी हो, हमन मस्तूरी निकल चुके हैं। और जो कैंटीन हवय, वो हवय कलेक्टर ऑफिस के बगल में। तो चला बने रहो वीडियो में। काबर कि रायपुर सिटी है ना, तो बहुत ज्यादा ये हो रहत होही गा सब डिपार्टमेंट वाला मन। मैं तो भाई छुट्टी ले आता था, के ले आ बने कन सामान ला। लेकिन रायपुर के कैंटीन जाबो ना अगर, अभी नहीं जाना, अगले बार आहा तो जाबो। रायपुर? हाँ, जैसे घूमे उमे जात हन ना उहाँ ला, हाँ। बिलास करा जाना होही ना, तो जाबो। ओती के बढ़िया है यार संस्कृति। वो कतिक निपट जाही, प्लस कैंटीन के काम भी हो जाही। मोला वही बालोद कति है एक नंबर लगथे भाई, ओती के जो हवा है ना, एकदम मजा आ जाथे यार। हमर बिलासपुर है पूरा कुछ नहीं है, नाम बस बिलासपुर। बिलासपुर बहुत कुछ है। कुछ नहीं है, का है बता? बहुत कुछ यार, का नहीं है बता? का है बता ना, का है बता? रायपुर है भाई, देख। रायपुर में का है यार? रायपुर राजधानी। हो जाते तो। रायपुर ले आजकल ये अच्छा वो हो गए, नया रायपुर है। भाई, राजधानी है वो छत्तीसगढ़ के, तो भाई कैपिटल ऑफ छत्तीसगढ़ के थे। ये बेस्ट चौक है, नेहरू चौक है बिलासपुर के। हाँ। नेहरू चाचा इसलिए। नेहरू चाचा है ना। तो संगवारी हो, फाइनली हमन ह बिलासपुर के कैंटीन पहुंच चुके हन। और संगवारी हो, ये वाला हरे बिलासपुर जिला पंचायत, और ये हरे हमर मन के गाड़ी, और ये हरे कैंटीन। तो चला चलथन संगवारी हो, बने रहो वीडियो में। संगवारी हो, ये हरे आर्मी वाला कैंटीन, जो विभाग में हूँ, ओखर लिए कैंटीन है। और यहाँ मिलथे दारू संगवारी हो। चल ना, नहीं लिखवाए पड़ी का? गुलाब जल, ये कोई भारी का, भारी क्रीम रे है। संगवारी हो देख सकत ह, पूरा साबुन वाबुन मन भराए हे, तेल वेल घलो मिलथे संगवारी हो, सफोला के टोटल। का चीज यार, ब्लैक सॉल्ट। फेविको, सेंसोडाइन। चाय पत्ती नहीं। संगवारी हो, ट्रॉली बैग है, देख सकत ह, यहाँ बहुत कन सामान नहीं है। इंदुलेखा। देखो। तो संगवारी हो, फाइनली हमन कैंटीन ले सामान ले लिए हन। और जैसे देख सकत हो संगवारी हो, बिल मिल चुके हैं। टोटल 1030 रुपये के बिल बने हवय। आय? संगवारी हो, ये हरे कैंटीन, अउ ये हरे जिला पंचायत, एकर जस्ट बगल हरे कलेक्टर ऑफिस। देख सकत हव, हमन ले सामान, अउ बिल बने हवय 1030 रुपया के। संगवारी हो, हमन ज़्यादा कुछ सामान नहीं लिए हन, काबर कि अभी सामान ह नहीं आए हवय। हर बार ऐसे ही बोलथे संगवारी हो, अउ 13 तारीख के आने वाला है सामान, तो हमन अभी कुछ कुछ अउ सामान ले हे रहितेन, लेकिन फिलहाल अभी उपलब्ध नहीं है, तो हमन ह फिर दोबारा कैंटीन आबो बाद में। तो आज हमन टोटल 1030 रुपया के शॉपिंग करे हन, जेमा मिलिस हमन ला साबुन वाबुन अउ कुछ कुछ सामान लिए हन, जेला आप मन ला वीडियो के माध्यम से देखाए हूँ। तो संगवारी हो, यहाँ से हमन कहाँ जाथन, कंटिन्यू बने रहो ब्लॉग वीडियो में, आप मन ला देखे बर मिलही। तो चला बने रहो वीडियो में। अउ संगवारी हो, हमन ह गाड़ी में डाल चुके हन सामान ला। संगवारी हो, हमन आ चुके हन कैंटीन ले, अउ कैंटीन ले आए के बाद संगवारी हो, हमन आए हन कार के, का की खोला जाए? हैं? हमन संगवारी हो कार के बॉडी कवर लिए आए हवन। अउ यहाँ होथे इमलीपारा में संगवारी हो, देख सकत ह पूरा कार के काम होथे यहाँ पर, देख सकत ह। अउ हमन ये वाला दुकान में आए हवन, जहाँ हमन लेवत हन संगवारी हो कार के बॉडी कवर। संगवारी हो, हमन ह कैंटीन ले आके हमन आ रहे हैं इमलीपारा। कार के जो बॉडी कवर रहिस, वो फट चुके रहिस हे, तो हमन ह कार के बॉडी कवर ले चुके हवन। अब यहाँ से हमन जावत हन राजू प्लाजा, काबर कि जय भाई लेही मोबाइल के कवर, तो बन रहो वीडियो में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन वीडियो में देख सकत ह, कार हो गए पार्किंग, और ये सामने हरे संगवारी हो राजू प्लाजा। और देख सकत ह संगवारी हो, पूरा गाड़ी ह लगे हे पार्किंग में, तो जगह खाली रहिस हे, तो हमन लगा दे हन। ऐसे दारी ते मेर खाली नहीं रहे संगवारी हो, पार्किंग की बहुत दिक्कत होथे। तो चला वीडियो में बने रहो संगवारी हो, हमन जावत हन कवर लिए। ज़्यादा चमकत हे यार, लेकिन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन मोर वीडियो के माध्यम से देखे हो, हमन सबले पहले गए रहे संगवारी हो आर्मी वाला कैंटीन में, वहाँ कुछ कुछ सामान लिए हन संगवारी हो। ओकर बाद हमन ह लिए हन जो कार हेवय ओकर बॉडी कवर लिए हन। ओकर बाद संगवारी हो हमन आ गए हन राजू प्लाजा, राजू प्लाजा में फोन वोन के कवर लिए हन। अभी हमन हवन संगवारी हो बिलासपुर के पावर हाउस में, और यहाँ पर एक शारदा मेडिकल हवय संगवारी हो, वहाँ जय भाई ह अपन घर के लिए दवाई लिए गए हे। तो संगवारी हो हमन जावत हन घर, काबर कि बहुत टाइम हो गए बिलासपुर आए और घर जाए के भी बेरा हो गए। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं अपन वीडियो के माध्यम से यहाँ जो बिलासपुर है फर्स्ट टाइम ऐसे ब्लॉग वीडियो बनाए हूँ। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस हो संगवारी हो तो लाइक, कमेंट, शेयर और मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दो, जेकर से मोर नया नया वीडियो आप मन ला मिलत रही। तो संगवारी हो आज के ब्लॉग वीडियो है यहीं तक, और मिलता है नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।